हा, हमार कारभारी बापूरो नायक, देवीदास नायक, ओर सामुती सगळा हातेती, हा, हा। सगळा हातेती दिनोच 11 रुपया प्रेम भेट। धन्यवाद। Hello. Hello, hello, hello. ठीक छ। चाल। हमार समोर भजन बोलेवाळो। हा, हमार बापू आज नामदान, सवार अन्नदान देवाळो। करण, हा। भजने सुरुवात। चालेल। ओम जगदंबे माता की जय। ओम सेवालाल महाराज की जय। ए आओ। आओ, जाओ। ताकतीती जर हाकरे तो रातोनी आव देव। हा। दुबळे हे जाव। वा, करू लागत। जेबीचा देठ तुटे। तवा सखा विठ्ठल भेटे। याडी तोने आणू लागे। वाटे जोया। बोल, बोल। माता तारी वाट। मेरे प्यारे भाइयों, हा। सर्जना के दिनो। काई? भजन सांभळे सारू चावच कलाक छी। चित्त चावच, हा। एके चित्तेती भजन सांभळणू लागच कलाक। एवढी भजन सांभळरेच अन घर कुकडी खागे काई करन केरे। हा, तो चित्त लागरो कोनी। लागरो कोनी। कारण भजन। हा। भुरिया के मागो, भुरिया ए बाई मारो। ए मागो ना करो भुरिया। ए भुरिया के मागो, भुरिया ए बाई मारो। ए मागो ना करो भुरिया। गमा गोना के। गमा गोना केरो भुरिया। हा। चलो गो हमार बापू। चलो गो। दिसारो जात। लाभे नी आव। आप दिखाए। ए गली गली गाडी घर घर ढूंढी। ए काने मानी दीदी मत बळगी चुलेली। मेरे प्यारे भाइयों, हाँ। एकदा जीवन निकळगो। निकळगो तो होटो आय नी। चानस छे। हाँ। एकदा हमार बापू चलो गो, बाप फेर मळे? मळे। मळ सके नी। जिंदगी बार बार नहीं आने की। काया सोने की सोने। बार बार नहीं आने की। नहीं आने की। एकदा चलो गो जीवन। आय नी। मळे नी मेरे प्यारे भाइयों। बंदूके में हाँ। गोळी। एकदा गोळी निकळगी। वापस आय नी। होटो फरन आय। मुंडे में। करतानी मेरे प्यारे भाई, जन्मेन आयचा मिठो दरक बोलेरो, प्रेमेती दी शब्द बोलेरो। अब मा यूट्यूब चॅनल वाळो मारो भेनोई। हाँ। कमीत कमी 50 एक कार्यक्रम में गेचन, 50 कार्यक्रम में मन 100-100 रुपया कनाई इनाम दे। हाँ। 50 कार्यक्रम में 5000 दी दिनो मुना दे। परबाती मांगलच। हाँ, प्रेम छ, हमारी इंदल भ्या। हाँ। वतन कार्यक्रम सांभळो ना, आज आते भी 12-1 वाजे ताणी बेटो। ई प्रेम छ। तू एक गोतो कुठे रे? करण। अमेरिकन गोतो कुठे? एकांती है। करण मेरे प्यारे भाइयों, प्रेम भी चावच अन प्रेम भी रखाणो। करण तमार समोर भजन। आऊची प्रेम सगाई रे बाबा। ए 36 प्रकारेर अन्न कर मेलो। खादो कोनी? इंदल भिया। 36 प्रकारेर। खादो कोनी वर? वर घरे खादो कोनी, विदुरे घरे दळिया। विदुरे घरे दळिया खादो रे। ऊंची प्रेम सगाई। प्रेमे सारू। प्रेम से करतानी 2 वाजे ताणी, 1:30 वाजे ताणी तू बेटो छी। ई प्रेम। वर गामे 5 वाजे ताणी लोक उठे। 5 वाजे ताणी तार गामे तो आब कने आतोच कोनी। 5:30। दळिया पाड़े नी हमारो वो। 5:30 वाजे ताणी हम एक सारखो भजन बोलेला। आणि यूट्यूब चॅनल वाळो खुर्ची बेटो होते, होतो सोगो, पण हुई 5 वाजे ताणी बंद कोनी कीधा। दुर्योधन कामेवा त्यागो, साग विदुर घर खाई रे बाबा, ऊंची प्रेम सगाई। असो प्रेम था। हा, ई प्रेम रखाणो मेरे प्यारे भाइयों। आजी काईच। आजी काईच। हा। ए शबरी के मीठे फल चाखो। ए शबरी के मीठे फल चाखो। बहुत बहुत प्रीत लगाई रे बाबा। प्रेम सगाई रे बाबा। प्रेम सगाई रे बाबा। प्रेम सगाई। हा, भिलनेर कुंडी। हमार इंदल भिया सामुती 51 रुपया सप्रेम भेट दिनो, भगवान ओन हजार आदी दी। रामविलास पोलीस कॉन्स्टेबल, ये बापुरो पोतो, ओर सामुती भी 51 रुपया सप्रेम भेट मळे, धन्यवाद। गाडी पकडो की पास। पण आवळत वेगी मारन वर। अचानक अकोलाम जर चलगो तो साहेब जाय देनी। के दिन छोड़ गी मार गाडी। वो भी प्रेम रखाड़ेवाळ छ मेरे प्यारे भाई। शबरी, भिलनेर कुंडी, आकी माई गीड, दात हरेगार, लटा किंदारे, वर लटा केवडी वेरे, आकी माई गीड। तो हमार समधी सुधीवाळो, हा, ओळखूचू म ओन। हमार प्रल्हाद भाऊ राठोड समधी, ओर सामुती भी 21 रुपया। ठीक छे, मस्त दिनो, 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। वो बोरेती काई करो, वो बोरेन चाक। हा। खाटे वे तो फेक दन, मीठे वे तो डोनाम घाल। वो मीठे बोर भगवान परमात्मा ताणी खादो। प्रेमे खाते। हा, ऊंची प्रेम सगाई। हा, ई प्रेम रखाड़ो मेरे प्यारे भाइयों, दी दनेर जिंदगी छ, एक दन आणो छ, दूसरे दन जाणो छ। काई ले जावानी सोबत? आजी काई छ। आजी काई छ। हा। ए वृंदावन के बनेरे माई। ए वृंदावन के बनेरे माई। वो तो गोपी नाचन जाए बाबा, प्रेम सगाई। प्रेम सगाई बाबा, प्रेम सगाई। वृंदावन के बनेर माई गोपिका कृष्णेन नाच नचाई रे बाबा, ऊंची प्रेम सगाई। गोपिका की कच कृष्णेन। कृष्ण भगवान केन लागी गोपिका, कळे बात देन नाच। माते बात देन नाच। माते बात देन नाच। हम जू नाच्या। जशी गोपिका नाची, वसो कृष्ण भगवान नाचो। नाचेर काम पडो, हा। प्रेमे का। ऊंची प्रेम सगाई। हा। हा। आजी काईच। काईच। ए प्रेम के कातला सुंदर धाको। ए प्रेम के कातला सुंदर धाको। वो तो बोल गयो ठकुराई रे बाबा, प्रेम सगाई। प्रेम सगाई रे बाबा, प्रेम सगाई। प्रेम के कातला सुंदर धाको। हा, और घोड़ो धोयो। घोड़ो धोयो। बामणे पग धोयो। उष्टी पत्रावळी वटायो। पत्रावळी वटायो। भगवान, भगवान। अतराज कोनी। अतराज कोनी, रथेरो धुरकरी वेगो। धुरकरी बणो सारथी। सारथी वेगो, रथेरो धुरकरी। हा। हा, ई प्रेम रखाड़ो। हा, वो लेन तो काई जे निकळे, कणदोरी तक तोळ जी तोळ जाय रे। तोळ, हा। काई है नी सोबत, फक्त प्रेम चाव, प्रेम। कारण मेरे प्यारे भाइयों, जिंदगी में आया था तो दी दन मिठो दरक जगन चले जावा, लेन काई छेनी सोबत आपणे, करतानी भजन। आ बेड़ले प बेड़लो, बेड़ले प झाड़ी रे, पाणी आने पाणी रे। आ बेड़ले प बेड़लो, बेड़ले प झाड़ी रे, पाणी आने। आ भाई। वो झारी ऊपर। हा। बेडे बेडो, बेडे नीचे झारी, ऊपर बेसन पाणी आन झारी एक ठो। ए, नी रे रोहिदास, हानू पाणी जाच के कोई? ए, छोचारो। हा। बाद में, बाद में। आधी माझं सांभाळा, मग तुमचं ऐकवतो आम्ही। मस्त छोरी रे, वो बेडे बेडो बेसन जरा। मग छोरीन काय लागो महाराज? काय लागो? खंडीती आना दोन काय चावा। सात समुंदर एके घुटेम पिवा। अतरा पाणी पितानी तरसेती आपुरी रे। पाणी आन जारी एक छोरी। लबाड धंदा छ नी। कशे लबाड धंदा महाराज, भजन छ। सात समुंदर पाणी। हा। हा। खंडीती आना। नावड वर पेटे। वर पेट कोनी येतो, वर पेटारा महाराज। असं रे। वो पेटारा करन वर पेट गोसं दकार। हा। आजी काहीच। आजी काहीच भजन। हा। ए धरती पर पाय मेली धरती आपुरी। आ पडकी वर मेली बेटा कसेरी। ए सादा दुनिया तो कपाळे मा घाली रा। पाणी आन जारी एका छोरी रा। धरती पर पाय मेली धरती आपुरी। पुरी। पडकी ओढ मेली देख आकाशेरी। चांदा सूर्या। अन चांदा सूर्या वो कपाळे भरी रे, पाणी आन जारी एक छोरी। आवडा आवडा चांदा सूर्या वर कपाळे बेसगी काय? हा, वो कपाळ जो सोरो महाराज। हा। मातो कोनी हो तू, माता रे माता। माता रे काय? करतानी जिंदगी माई जगतानी चली गी। अन जीवन जे छ, हा। जीवन होतानी चली गी। होतानी चली गी महाराज। करतानी। शेवटी वा। शेवटी काही भजन। काय छ, हा। ए पल भरे माई सारी चाली। धरती पर पग मेली धरती आपुरी। पडकी ओढ मेली। पडकी ओढ मेली देख आकाशेरी। चांदा सूर्या। अन चांदा सूर्यानु कपाळे भरी रे, हा। अतराच कोनी। हा। पल भरे माई सारी। पल भरे माई सारी जगी इंडिया। हा। अन छेनी रे धरती उतो के परसो। सारी जगेर कपडा। पिवशीन जोडी रे पाणी आन जारी एक छोरी। जगेर कपडा कतरा बना। अरमान वेगे महाराज। तो पिवशीन जोडा के। और पिवशी कोनी होतो, और पिवसा रे पिवसा। पिवसा, हा। साधू संत जपी तपी ऋषी मुनी आमदार खासदार। हा। आसाराम बापूसे तो पिवशीन घाल मेली ती। मस्त घाल मेली। हा। आसाराम बापूसे। खतरनाक छोरी वेती। हा, खूब खतरनाक छोरी रे मेरे प्यारे भाइयों। मन उड़ती नामेर छोरी। मन उड़ती नामेर छोरी। हा, मन उड़ती नामेर छोरी, कबीर बीज गाथा 219 पान नंबर। हा। ये छोरीनो वर्णन कर मेले मेरे प्यारे भाइयों। हा। ठीक छ, आनंदीती मार दोन भजन सांभळे। बद्दल धन्यवाद। येरे बद्दल धन्यवाद। शरद पवार। कार्यक्रम नियोजक, शेतकरी बंधूंनी बघितलं, आज मला इथं बोलावलं, माझा मान सन्मान केला। माझे दोन भजन ऐकले। माझे दीड भजन ऐकले आणि मान सन्मानाने ऐकून 50-50 रुपये इनाम बी दिले। त्याबद्दल त्याबद्दल तुमचा धन्यवाद। नंगा तरी तू जास्त आगाऊपणा करू नको, एका लाथेन खाली पाहिजे तुले। आता पळते वाटते। ठीक छ मेरे प्यारे भाइयों, अतराच केतानी धन्यवाद। मार भजनेन विराम। जय सेवालाल, जय सेवालाल।